मटियारी का खबर शामिल कयूं पिया। नरेश कुमार जी रिपोर्ट मुताबिक मटियारी जे वेझो शाइरनि जे सरताज हज़रत शाह अब्दुल लतीफ़ बेटाई जे पारखू ऐं रागी फ़कीर गुलाम हैदर निज़ामानी जी 21वीं वरसी निहायत अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हाई वई। वरसी के मौके ते सूफ़ी फाउंडेशन के मरकज़ी सदर फ़कीर अलीदीनो खान निज़ामानी बेटाई जे रागी फ़कीरन फ़कीर हाजन निज़ामानी, मोहसन लाको, मोहम्मद खान निज़ामानी, ख़ालिद हुसैन जमाली, हाजी नूर अमन निज़ामानी ऐं ॿियनि मज़ार ते चादर चाढ़े दुआ घुरी। उन मौके ते आयल मेहमाननि चयो त फ़कीर गुलाम हैदर निज़ामानी लतीफ़ जो पारखू हुजण सां गॾु उन जो आशिक़ पिण हो। पाण पंहिंजी समूरी ज़िंदगी लतीफ़ सरकार के प्यार, अमुन, मोहब्बत जे ॾिनल पैगाम के झरझंग पहुँचाइण में गुज़ारे छॾी। उन्हनि चयो त फ़कीर गुलाम हैदर निज़ामानी पंहिंजी ज़िंदगी जे आख़िरी घड़ी ताईं बेटाई जे राग सां सलाहियल रहियो ऐं लतीफ़ सरकार जे राग के आम करण लाइ वॾियूं कोशिशूं वरितियूं। उन्हनि वधीक चयो त फ़कीर गुलाम हैदर निज़ामानी ओताकी कचहरी के पिण वॾी हथी वटराए हर महीने सिंध जी कुंड कुर्छ मां सुगड़नि के घुराए महफ़िलूं मचाईंदो हो, जेको सिलसिलो अञा ताईं जारी आहे।